राम राम जी सारया नै, स्वागत है आपका मेरे एक और नए व्लॉग में। उम्मीद करती हूँ आप सभी ठीक होंगे, मैं भी ठीक हूँ। टाइम हो रहा है सुबह के 8:30 और अब मैंने व्लॉगिंग की स्टार्टिंग कर दी है। पहले करके आए हैं हम ऊपर का काम, साफ सफाई, और अब मेरी माँ लगी है रोटी बनाने। ये चाय। माँ, राम राम कर दे। राम राम जी सारया नै। देखो जी, आज बनाएगी मम्मी मेथी डाल के रोटी और नमक, चाय के साथ खा के फिर बाकी का काम शुरू करेंगे। और आयरा गई है उसके दादू के साथ बाहर घूमने। ये देखो, कौन आया है, कैसी मस्ती करके आए हो बाहर। हा हा, हा हा, इसने निकाल दे इसमें से। ये देखो, ये आई है घूम के बाहर, गई थी दादू के साथ, आई है बुई के साथ। देखो। ये देखो, ये घूम निकल के आया है। अच्छा, हेलो कर दे, हेलो कर दे, हेलो, बाय कर दे। बाय। सोई सोई करनी है, दूध पीना है कि सोई सोई करनी है? गोलू सा बच्चा है ये, गोलू सा। या आयरा उरा सोगी और माँ करे डस्टिंग, मैं बनाऊँ इनकी वीडियो। ये बहुत देर सोई रहेगी। फिर मैं आ गई रसोई में। रसोई में आके मैंने करे पहला बर्तन साफ। बर्तन साफ करदे करदे अपना एंजॉय करे जावां, गाने सुने जावां। और बाहर माँ करे थी डस्टिंग और आयरा के खिलौने उठा उठा के रखे थी। सारा दिन बिखेर के रखे खिलौने ने, फिर उठाने वे। ये बर्तन ये मैंने धो, ये करूँगी मैं गैस साफ। गैस साफ करने में भी थोड़ा सा टाइम लगा मन्ने, दो तीन बारी करनी पड़े, एक बार गैस साफ करी हुई है, रखनी पड़े साफ, जदे सही लगे। फिर सवेरे थोड़ा सा आटा उटा सा ज़्यादा गिर जाए इस पे, फिर तो साथ साथ होंदी रहे या कई देर में करा फिर इसने। गैस तो होगी साफ, फिर करूँगी मैं स्लेब साफ करूँगी इसकी, इस पे भी आटा गिर जाए। पूरी तरीके से करके सफाई, फिर और काम करांगे। इतना आयरा ने भी देखते रहो, बीच में ये आएगी मम्मी झाड़ू काढ़नी। ये मैंने कर दिए। लो जी, किचन की तो होगी सफाई अच्छे से। अब रह गया पोछा लगाना। मम्मी ने निकाल दी झाड़ू, अब मम्मी करेंगी बाहर का और मैं लगाऊंगी पोछा। ये देखिए, बस पहले करूँगी टॉयलेट साफ, बाथरूम, और फिर लगाऊंगी पोछा। आयरा तो सो गई, इतने उठे इतना काम बन जाएगा। फिर देखते हैं क्या करना है आज। फिर मैंने करया वॉश बेसिन साफ अच्छी तरह। उसकी क्लीनिंग करने के बाद फिर मैंने किया शीशा साफ। शीशा साफ करने के बाद मैं लेके आई झाड़ू। झाड़ू के साथ फिर मैंने करी टॉयलेट की सफाई। फटाफट से टॉयलेट और बाथरूम दोनों धोए। फटाफट काम बनेगा तभी बात बनेगी। ये मैंने मार दिया वाइपर, इसमें धो गया बाथरूम। और अब उठाया पोछा, पोछे में डालूँगी मैं गर्म पानी और फिर टाइल क्लीनर डाला, फिर लगा दिया फटाफट से पोछा। माँ इतने बाहर धोवे थी, मैंने अंदर का पोचा लगा दिया। फिर भी 10:30, 11 बज रहे थे। पंखा चला दिया साथ साथ, भई सूख जाएगा पोचा जल्दी जल्दी। और शायद पापा घर आए हैं वापस, क्या करने, काम है कुछ, शायद बाहर गए थे वो। ये देखो, पोचा लगाने के बाद हम बैठ गए थे, हमने कट्या सेब और फिर मैंने खाया सेब। आयरा खेल रही थी उसकी दादी गेल्यां। आयरा कहवै मन्ने भी देओ सेब, फिर उसते भी दिया थोड़ा सा। फिर बनाई मैंने सब्जी आलू गोभी की, मम्मी ने सब्जी काट दी थी। फिर बनाई मैंने खिचड़ी। मन्ने तो तड़का तड़का लगाया बस, सब्जी में काटी तो मम्मी ने। ये देखो ये दादी पोती ने। मैं तो गलत जमा देगी। मेरे लागे पैर दुख, मैं तो नहीं, मेरे पैर कम दिखाया। लो जी, मैंने सब्जी बनाई, फिर खिचड़ी बनाई, फिर रोटी बनाई, फिर मैं नहा के आई, सिर धो के आई, मैं खाण लगी हूँ रोटी। आयरा फिर खेल री और बस इतना ही रूटीन था। अब मैं सोऊंगी। ये देखो आयरा को, ये आ गई आयरा। अब ये भी सो जाएगी दोपहर को और मैं भी रेस्ट करूँगी, फिर शाम को देखते हैं। लो जी, रोटी खा ली, अब खाऊंगी आइसक्रीम, ठंडी ठंडी आइसक्रीम, मज़ा आएगा। देखते हैं कैसी है। टेस्टी है, बहुत ज़्यादा टेस्टी है ये। चलो, फिर अब मैं सो के उठ गई थी, 4:30 का टाइम हो रहा था। ये है मेरे सूट की लुक कुछ ऐसी। आयरा गई बाहर खेलने और ये देखो, इसका दुपट्टा तो हैवी है। फिर मैंने बनाई कॉफ़ी मेरे और माँ के लिए। आयरा भी साथ साथ में घूम रही थी, मुझे भी दूध दे दो। ये देखो, कॉफ़ी डाली, चीनी डाली और बस उबलने के लिए छोड़ दिया। फिर लिया मैंने आयरा को गोदी में। ये आयरा है, ये आयरा है। डूडी डूडी डम डम कर दे, कर दे। डूडी डूडी डम डम, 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 डूडी डूडी डम डम। ये तवन है, ये आयरा है, ये आई है शरारत करने। ये देखो इसको, शरारती को। अब इसको भूख लगी है, इसलिए साथ साथ में घूम रही है ये। ये देखो, ये इसका दूध गर्म हो रहा है और हम पियेंगे कॉफ़ी। ये जब भूखी होती है ना, जब किचन में आके पीछे पीछे घूमती है और ऐसे करती है ये। बेटा, सिर में लग जाएगा। हो गया दूध गरम। फिर होगी थी शाम। शाम होने के बाद मैंने लगाया तुलसी में दीवा। पहली तिल्ली गेले तो दीवा भी नहीं लाग्या, दूसरी तिल्ली गेले लाया मैंने दीवा। फिर करया मैंने तिलक तुलसी माता के, फिर चढ़ाया जल तुलसी माता को, और फिर करी प्रार्थना बैठ के, तुलसी माता सबका भला करे। फिर मैं आ गई अंदर। ये है मंदिर हमारे घर का। फिर यहाँ पे भी जोत लगाई और यहाँ पे भी हाथ जोड़ के प्रार्थना की, भगवान सबको सुख शांति देना, सबका भला करना। ये देखो, ये ऐसा मंदिर है कुछ हमारा। कैसा लगा आप बताना मुझे। फिर मैं गई बाज़ार मूंगफली लेने कि मुझे अभी मूंगफली खानी है, तो चलो मेरे साथ। फिर आयरा को तो नहीं लेके गए हम घर साथ में, आयरा थी उसकी दादी के साथ घर पे। ये देखो, एक मूंगफली वाला तो यहाँ बैठा था, यहाँ पे तो रुके नहीं हम, फिर गए आगे। आगे ये मिला था एक मूंगफली वाला, इससे ली मूंगफलियाँ। बस थोड़ी लेके आई मूंगफली तो मैं, फिर बाद में ले आएंगे और फिर ज़्यादा तो फिर मन उतर जाता है। मूंगफली लेके आए घर। घर आने के बाद खाया खाना और ये करी मैंने पट्टी। तो ये था जी आज का व्लॉग। आपको कैसा लगा मेरा व्लॉग आज का, कमेंट करके ज़रूर बताना, लाइक और शेयर ज़रूर करना। अगर सब्सक्राइब ना किया हो तो चैनल को करना सब्सक्राइब। धन्यवाद।